नहीं हो। हाँ। ये जाके मुंह फुला के बैठल है, का होले? होलो कौची? जाकर अपन मैया बहनी से पूछगन कि का होलो, जे का कैल थू है। तो बहनी भी जुन गेलो पूछे तो बहनी कुछ बोलते नहीं है, मुंह फुला के अलगे बैठल है, खाली जब पूछा तो रोबित रहे। मम्मी से पूछे गेलो तो मम्मी अलगे कहे कहे के अपन जाके मेरे अगुआ से पूछ गए, वो अलगे मुंह हॉप कर ले है। अब बहनी रो रहल थून है? हाँ। एक तो अपने गलती कर रहल थूने आ तोरा रो रो के हमरा देखा रहल थूने ना। तो बात का है, फिर का लड़ाई होलक दोनों में आज? अरे बात कौची रहती, बात कुछो ना है। 2-3 दिन से देखी थी कि हमरे पीछे आलन है तो पड़ल हथन। कभी कहतन कि ओने सोफा के गद्दा देखी तो कितना गंदा है मम्मी, ओने देखी तो मम्मी फ्रिज कितना गंदा है, तोरा ही किचन कितना गंदा रहा होगे। तो मैया कहा तू कि का जानी गे भोरे से उठाई जे काउची करा है, वो खाइयो बनावे में 2 बजा है आ खाली मोबाइल देखित रहे। बताऊं तो हमका तो कुछ कामे ना कराई, अब ना करबे। का कर बहू, अब वो अइले है 2-4 दिन ला अइले है तो तू ओकरा से मुंह फुला के बैठल है बहू। अरे हम मुंह ना फुलावे आ ना हम उनका काम करे लगे कहिए। काम करेला? वो तोरा ही काम करे ला अइले है? हम ना काम करे लगे उनका कही, हम जाने कि वहू ससुराल से अलथिन है तो वहू काम करे पड़ा है, हमरो ही अलथी है तो काम करते थी, हम ना काम करे ला कही, लेकिन शांति से हमनी सास पुतोह के रहे तो देतन, तो वो शांतियों से न रहे देते थी, मैया के लहका लहका देते थी। बताऊं तो का करूं मैं, माए बेटी को इसने रिश्ते रहे सबके। माए बेटी के रिश्ता रहे त का? तनी से देख ननद भौजाई के कहीं पटबे न कैलक, जब बेटी ओकर आना जाहे तो ओकर सामने माए के सामने कोई पुतोह कोई वैल्यू न हो कोई। तो ना रहा ना थू तो मैया एकदम शांत रहा थू, आई आ जा तू तो कहा जानी कौची सिखा पढ़ा दे तुझे, मैया भोर ही से उठ के अब भनर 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 करित रहा तू हमरा पर। जा दूंगा से हम ना कुछ करबे ना करबो, ना ऐसू करबे ना करही, आओ ना कुछ करबी देखू ना। सब खाइते कौची, दीदियों मुंह फुला के बैठल ओकरा कुछ खाए ला पूछ लही है? हम खाए लगी ना पूछ जेबो, खाना बना के रखल है, जाके अपन खाए ला दे दो। तोरा ही आइले है तू जाके ना पूछबो तो के पूछते, जाओ दीदी के खाए ला दे दो, उ ना खाए तो पता चल तो मैयो ना खाते। तब बड़ी लगी तो ना तो तू जा काट के खिया देऊंगा दोनों के। कौची कर रहला है? तोहनी के सास पुतोह ननद के लड़ाई में हम बीच में पिसा जाऊं, न घर के रहा हूं न घाट के। ताबा का लगी समझौतवा करे हमरा भेजुन? हमरा ला सब बराबरे है ना, खाली तोरा हमरे भी समझौता हो भाई। ओखनी के समझाइल हूँ कि हाँ भोरे से उठ के काम कराई, छोड़ दही रह दही जा दही। अरे बेटी हो करे 2-4 दिन बाद चल जेतई। हाँ चल जेता थी तो हम का कही थी कि जाए लगी हूँ, फिर मैया में न्यूट्रल हो जाए, नॉर्मल हो जाए। 2-4 दिन बेटी के दुलार जरी करे दे हो, तू अपन मैया ही जाओ तो दुलार होगा ना हो। ई सब चीज भुलावा चलू खा लाल देहू सबके, हमरो भूख लगल है। हाँ तो जाके पहले कह दऊ कि कल से ना ताना मारे लगी हमरा। अच्छा हम बोल देब। हाँ यही पर हम खाना जाके देबो, जाके दीदी के देबो। चला दे दही।